जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी। 30 तारीख मार्च 2026 साल, भाऊसिंग जाधव प्रथम पुण्यतिथि निमित्त भजन कार्यक्रम, श्यामा नायक तांडा, गाम नागलगिद्दी, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। करंट केर छो। वा, वा, वा। प्यारे सज्जनो। हा। मोठे भाईन डाग दिने। वा। नानक्या भाईन कसे सारू दिने? पूछलो मोतीराम महाराजेन। मोतीराम महाराज बी केरो छ। वा। काय डोड डोड भजन आवच भला। अन काय बोलते वरी गरज आता आपल्या हुंडा आहे। हा, गोरमाटी इतिहास तुझे तरीकाची बोलो। वो कळे नी डोड भजन्या। ऐसी बोली बोलिए, झूठ कहे झूठ रे। हाँ। ऐसी जगह देखकर बैठिए, कोई न कहे उठ। वा रे वा, वा। तम तो उठ जाए सरीकी वाते करो तो कह रहो। उठाड़ दा तमेन बाई उठाड़ा कर। हा, उठाड़। सामळरी, सामळरी जो। लकड़ी लिदी तो एकी उमरो तो वात आव। आती एकी उमरो वक्त रही नी। वा। पण तो वक्तेन मत गमाव। मत, मत। इतिहास तमारो मत गमाव। मत गमाव। हा? हा। बारसी महाराज काम से आता इंडे भजन बला मेलो से। हा? हा। कोनी काय? हा। फेरा फरला हाते मलेला, तोने। फेरा फरला। फेरा फरलं, वाया करलं, पच तोन मान मळतो। वा, वा। ये तळू तांडेरो कसे को छ? कुणसी बाई तिचा वाया ही होत? जरा सोच कर ले। मालम छ काय मोतीराम? हा, आता एवढी मुंडाकत छे। तांडरी कुडुस्त तार तांडरी। तार तो भेन छ। भेन से छ, तारी छ, मारी छ, अजेकेरी छ, अजेकेरी छ। मग ऊ वातच कोणती केरो? अन आत केरच कुदरेच ऊ कत ई कत केर। आत मग बाईर वातच कोनी काढरो, बाई कुडसी छ कर। हा। कुडस बाईती वाया करमेले तो तम। हो। ये बाईती वाया करमेले तो, ये बाईती वाया कोनी करमेले तो, ये बाई तमार तांडरी कोनी। जाधव राठोड। वो तमार तांडरी छ कुण? ऊ कत छ बाबा, धुंडन काढो रे माहिती। अरे। धुंडन काढो तो चार बापडा भजन सांभळ। सांभळ, सांभळ। हा? वरली वरली बाईन करले धाटे फरले। हा? आज बेला साटा तोडते। हा। पिसा कमारे। फेरा फरला। चंद्र महाराज, तार वाया वेगो का? मार वाया हेगो, दी तांडरी छ, चार पाच बाल बच्चा छ। कुकरन हे वाया तार? कुकरन हे वाया सरको वायो। फेरा, फेरा वेरा फरो काई? फेरा फरो, दोई हातान मांग खिचव लागत नाही। कतरा फेरा फरो तू? फरो पाच होय। फेरा सात फरच। हा नी। आठ का फरेनी? आठ कसे रे? आठ फरतो 10 जावा दूर येई नी। मग छो का फरो कोनी? छो फरतो रे, आईज नी मंडपे बाजू। पच सात फरोची, सात फरोची करन कुटुंब आहे। हा। सात आकर केर फरोची? केर। केर, तू फेरा जो फरोची सात, वो केर केर छ? मार तांडरी 3.5, मार 3.5। हो, काय को के? डाग कशेन लागत नानक्या भाईन? हा, हानू छ। अरे, जेमा गुरुर चापर बाकी छ। अरे वा, वा, वा। सवार ईन देतो, तू देणो केन ई बाकी छ। हा रे। एकेन जमात बाकी दिली तो कागद लगणो पडत, कागद। लगणो, लगणो। हमार सरपंच साहेब सरीकेन जमात देणो पडत होतो। हा होय। अगर ईन दिनो, तो तू देणो। तू देणो। कारण ऊ अग्गण डाग छ। वा, वा, वा। काय को के दिने, साडीर हेटेन येतडून काकड, काडेर भाकरन कसं लोकच। हा। ऊ केगोत रे ऊ, अकोलीम देव कशेन छ धोकेत करन ऊ प्रश्न नाकगोत। हा, ऊ केगोत दोई वाते तू केरो तो। हा? केगोत तू सामने कोनी। देव सकत। हा, पण कसो काय वर के तजुर्बा तो चावतरी। हा, हा, हा। और भी खरो तो दवाई। तजुर्बा छेनी तू केतो काय फायदे? हा, बरोबर, बरोबर। वो तो वात करेक्ट आणो। आणो, आणो। काय को कसं टोकणी का टोकणी पाळले तानी कसं बाई को खाळ्यान की पाणी भरेन हम सकाळी वात। छेनी हानु कती करांते हम सकाळी। कती सको करांते वात सकत। वर कर कुणसी सको बा घरांताशी। बंजारा इतिहासेम पाड। हा, जरा कळतोन। ओम पाडलेन मनक। देखो अंधारम डगर वोन घरेनु। ढाडीन येतडू दोई दारचे पेला ढाडी वाया करते ते। हा। ढाडीत लारे वळा लावते ते आपणे। ढाडी ला। भीमा नायकेर सत्य सगळे ढाडीत किदे। ढाडी, ढाडी किदे। वाया सत्य ढाडीत किदे। हा, होय। ढाडी मत जातू जातू वाया जातू जातू ढाडी। मग वो के कोनी जना ई वात केरो तो। ढाडीन येतडू जसे का पाणी वाणी पीते उंदाळी दाडो रो वो ढाडीत सोगे। हा। सोगे तो सोचे सोचे विचार किदे, वा। काई आचो दकारो छी रे कलागो, येतडू तू कलागो। कोण आचो छी? ये तार कोशे घोडा भारी छ कलागो, मन दिनोस तो जसे ते अंतो देखू छू कलागो। हा। तार तो देला कुचू भा। वा, वा। पच कटारी, रुमाल, हा। बारो बंदीरो झगला। शाबास। आणि शेक काढतानी वो ढाडी पेरन देख, पेरन देख, पेरन देख, पेराय। ढाडी पेरन देख केते पर सोगे तो, सोगे तो येतडू नींद लागी। हा, आणि कपडा। नींद लागी ते प्रमाण ऊ, अब लागी नींद केतानी वो छोरी वाळे घर धासन चलो गो कुण? येतडू ढाडी। ढाडी चलो गो जाते बराबर टांडेवाळ से जमाय गो, येतडू आवगो, बारात आवगी, ऊ आवगी कर, नाचते नाचते आए, नाचते नाचते वन मंडपे लेगे, हा। आणि हळदी घसेरो चालू कर नाके, हळदी घसेरो। एवढी एक खोलार छोरा रे, हा। जातनी मालम छे तमेन, पत्नी मालम, मालता ते तमेन मालम छे तो, दुसरे जात तमेन काही मालम। काय? खोलारो येतडू रो, खोलारो। हमार जाते ना, हमार धुंडा, दुसरे राहणे काय गरज पडी? काय गरज पडी? हा नी। गरज केरच छ। हा। करतानी खोलारो छोरा रो, हा। पच वना, उ सोबत नींद लागी बा, वायर माय थकमेलो। हा, सोगो। सोगो। हा। पच अब्बस संद सकरन केतानी ई ढाडी धासन डगर गो, हळदी लगान गो, डिले हळदी ई जे नींद लागी, ई धासन गो। बट डिसी भासिंग भांदे मुंडेन दका। बरका तो बुमडी मारतो गो, ई येतडू खोलारो छोरा। हा। पण जाते बराबर आहे, वन हळदी घसरे जना बसता। अरे येतडू कोनी, येतडू कोनी, येतडू कोनी करा, वो मत सुकरा। तू कुछ येतडू? येतडू तो कोण कु करन काय येतडू? कपडा तो पोशेक येतडू ओळखन हा, तारकन कुआ? तारकन कशाची आहे? तू येतडू कच्चरो? हा, झुटे बाल हमार छोरीन काय ते करन, येतडू खराबी करू केन, वाया खराबी करू केन। पण भांडे नाही तू। मंडपे मत जायचं नाही कोणी। जना येतडू को काढो कला वर झगडा, हा। आणि देखो वर झगडा कळत कळा आपण गोरमाटीरो इतिहास। हा। काय छ लोको। कळत। पण झगडा काढे तो ऊ अग्गण डाग रा, अग्गण डाग। हा। ढाडीन अग्गण डाग बेसेनी। वा, वा। ढाडीन अग्गण डाग कोनी बेसी, हो रे। जना बचवो डागे पर्यंत देखन वो मारना के वो शेताने वा भरतानी के ना। ओ, ये ना, ढाडीन। वो ढाडीन मारना के। वा। ढाडीन मारना के जना। वा रे वा। पच ओने ओर बाईन पतो लागो, ढाडीर बाई धासन आहे। हा। ढाडीर बाई धासन आहे ना। पच मार येतरून तो मार नाके तो, पच म तमेन सराप दुचू से गोरमाटी सत्यानाश करू चुकल केला। जना। आणि सरापे दरापे ऊपर आवगी। हा। पच मन माटी कुणसो दो तो मन माटी दो करन केला। जना। तो माटी देणो हमारी नायक कारभारी से मोठे मोठे जमगे तांडेवा। हा। नायक कारभारी केला किया तोन माटी देणो हमुची देनी। देनी, देनी। तर एक शिक्षा हमारो जन्मो जन्मी रखाडाचा बाई। हा। पण तार नांदेर के लागो एक साडी रखाडाचा आणि येतळून के लागो पार हमार पिढी कचे ताणी रचय। हो, ते ताणी। हा, वो पिढी शिक्षा म्हणून येतळून के लागो तार साडी हेटेनी शिक्षा वस्तू काढाचा। हा ना। जना बसो वो सारू साडी हेटेन इथून काढत रे बापू। हा रे बापू। हा? हा। कुणसी तांडी छ, कुणसी तांडीन केरो तो, जेला केरो तो नी तार भेन सगळं। हा म्हणे। आता कुणसी देरो तू मग? निवर्ती परवर्ती। निवर्ती परवर्ती, हे तांडी केरी साकर। मारे वाळो। निवर्ती परवर्ती ये तांडी केरी छ, इनूर बालबच्चा आकर कतरा छ। मनु राजार छ काय केरो तू? मनु राजार तांडी छ। मनु राजार तांडी छ, पण वो मनु राजार बालबच्चा कतरा छ, उंदूर नाम काय काय छ, नाम। काय काय? करण भजन, आवतो भजन करणू, भजने वाटेन जाणो। नाही तो गच्च पोती मोती भांडण घरे। नाही तो गच्च माई जसे सम्राट गच्च सुतो रोतो घर। आता तमारी वाते शेवट है। हमारो तबला मास्तर काय नाम? हाँ, पुंडलिक। हमारो तबला मास्तर पुंडलिक हरिभक्त नारायण, हमार भजन में 21 रुपया सप्रेम भेटलो, धन्यवाद, धन्यवाद। करण कुचू। हाँ। निवर्ती परवर्ती दोई तारी बाई छ, ये बाई तमारी कोनीच कोनी। कोनी, कोनी, कोनी। कत्तले जान ओपावचो, ओत्ता आऊं तू। अरे बाप रे। तीन जणी रात्री भरी कुकी थी। तम इन्नु तांडरी, तांडरी कोचे, तमारी तांडरी कु हेगी है? तांडरी वाया की दे ना हेगी। हमार भेनेन तांडरी हेगी क्यों तो पर? हाँ, नी बस। कु करन तांडरी हुई? वाया की दे ना हेगी। कसे करन तांडरी, कसे तांडरी हुई? मस्ती जा रे सर। तांडरी कोनीच कोनी है। हाँ। हाँ, मस्ती जा रे सर तांडरी। हाँ? हाँ। पण त्या निवर्तीन बालबच्चा कसा असं? निवर्तीन बालबच्चा। हाँ। निवर्तीन बालबच्चा नऊ छ, नऊ। शाबास। अन परवर्तीन बालबच्चा 12 छ, 12। शाबास। 12 9 कतरा गे मनु राजा सीजा बरे। मग लकडी आहे नी महाराज। तर 12 9 21 आहे गेली। शाबास। कुणस कुणस 21? कोण? काम, क्रोध, मद, मत्सर काय को केरो तो सर्व भजने माय मोतीराम महाराज। हा। हा? हा नी। भजन करुनी अमंगळ वाणी। नरका जावे। नरक जावे, नरक जायसे चुक कोनी। कोनी काय? बरोबर। हा? हा। भजन करणू, सही करणू। सही करणू। कोनी करे तो करे न जाणो। न जाणो। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हा। आशा, विषया। हा नी। मन भ्रांती, इच्छा। शाबास। हा? बुद्धी। पच असे कतरा हेगे? नऊ हेगे। हा। हा? हा। वासना परवर्ती, पच परवर्ती रा बालबच्चा। वा। छ, पच बालबच्चा बुद्धी, हा। भ्रांती, निवर्ती, दया, क्षमा, शांती, भक्ती, भाव, वैराग, असे ये नऊ छ। केर परवर्ती, परवर्ती रे। पच अन असे एकलीज चार तांडरीन एकलोज माटी रे। भजन करो जरा झूठी रे। चार तांडरीन एकलो, भजन करो जरा झूठी रे। अरे चार तांडरीन एकलो, भजन करो जरा झूठी। भजन काय केले चंद्र महाराज? चार तांडवीरो एकलोज माटी। भजन करो सेहन एकच। भजन करो मत झूठी। उधर। हा? चार तांडवीरो एकलोज माटी, भजन करो मत झूठी। एकी माटी केरे कोनी, बाई बाईच केरे जे बी। पछ चार तांडवीरो एकलो माटी, एकलो माटी। करतानी कुचू। हा। चार तांडवीरो एकलो। अन मनुराजा आयो कतेती मनुराजा? आयो उपरे स्वर्गेती। अन मनेरो जन्म कतेती? अन केरे कनेती? वा, वा, वा। हा? अन आंकीरो जन्म कतेती? आंकीरो जन्म कतेती? करण कुचू प्यारे सज्जनो। हा। आंकीरो जन्म कतेती, आंकीरो जन्म। पच बाल बच्चा। हा। पच वर 21 बाल बच्चा हे, 21 बाल बच्चा नाम। कारण केस करेंट गदाम परेशानी। चालेल। सारनाथ बोलू करो पकड़ कर। हा, घणो कीधो। हा। घणो कीधो बकवास। शाबास। वांजवा तो पाळणो हलावा तांबेरो साज। हा, हा। मोठी मोठी वाते कीदे। हा। हा? हा। मोठी मोठी वाते करण येन काही जन्मेनी। आगाऊ बोलो मत, इंदुरो काही कामेर छेनी। छेनी, छेनी। जन्मेवाळीन मालम रछ। हा। पण तो जन्मेवाळीनच कळ, जन्मेवाळीन। कळ। हा। पण नाकेरो जन्म कतेती हो, आपण नाकेरो जन्म, डोळारो जन्म कतेती हो। हा। मुंडेरो जन्म कतेती छ, मुंडेरो जन्म। कतेती। हा। मुंडेरो जन्म नाभिस्थाने काने।